कुछ करे धरे के मने नहीं खे करत, न खाए पिए के मन करता, न कुछ करे धरे के मने नहीं खे लागत। ओ मरद के तनको कुछ समझ में आवता कि 10-12 साल हो गई लेकिन एको हाली फोन करके हाल चाल ना ले ले हो कि तू कैसे बाड़ी, लोग लेगा कैसे बा, मरला सा कि जियला सब कुछ ना आए। उतना भी आदमी कठोर ना हो जाला, बाहर विदेश चल जाला तो सब कुछ पैसे रुपया होला। अरे पैसे कमा के का करी कि जब मेहरारू लोग लेगा खुश ना रही। जाए तो हमरा लेखा बात है, घर में टिकल बाटे बस लइकन का मुंह देख के, न ती मर्द ना रही तो मेहरारू के घर में मन लागी। केनियो से अइहा तो चिल्लाते अइहा। अब सोच सोच के उतना ना रोवाई बरता, मन करता कुछ खा पी के मर जाई कि का करी। मरलो पार नहीं खे लागत कि अगर हम मरियो गईनी तो हमारे लइकन के देखभाल के करी। कुछ नहीं के बुझात, हमरा मन ये करता कि नहीं हर जाई रहना। तो हमारे माइयो बाप फोन करके 50 साल पूछत रहे कि बच्चे ठीक बाड़ी ना, अबी कि ना अबी। अयो अब भूलैलो एको हाली नहीं के पूछत। तो सही कहेला कि मर्द बा तो सब कुछ बा, मर्द नहीं के तो कोई आगे पीछे नहीं के पूछे खोजे वाला। झारखंड कुछ भी कह, ठेकेदार न खूब काम करवाता हमनी से। ए का करबो हो, काम करावत तो मजबूरी बा, पैसा तो करही के ना पड़ी। लेकिन एगो बात बा, पैसा अगर दे दीही तो दोबारा ना जिली ओकर पे काम करे ना। ई तो बात ठीके कहत हो, ओकरा नियम बहुत ठेकेदार बाड़न। सुन ना, एक कमवा खत्म हो जाता ना तो एक काम बतियौले बानी, 450 रुपया रोज मिली। 450 रुपया? हाँ, इनका से 50 रुपया बेसी देता तो ठीक है ना देता। ओइजे चलल जी, हमनी के इस तरह नाश्तो के पैसा निके देत ना। ठीक कहत। अब देखो, अब जाता घर है ना, खाना वाना खा के फोन करे संग फिर चले के। हाँ चल ठीक बा। एको वाली नहीं पूछत कि हाँ रे तोरा पैसा रुपये चाहिए कि ना। लइकन का पढ़ाई लिखाई का फीस हम कैसे जमा करी हो। हाँ ऐसा मर्द पैनी ना कि जिंदगी भर हमरा रोही के बाटे लगा। तनी खाना दाना दहो, बड़ी जोर से भूख लागल बा। ई भाई बना के रखले बानी, जाई ना बाबूजी निकाल के खा ले। ये भौजी हम तो निकाल के खाइए ले। अच्छा ही बताओ, तारा कुछ हो हवा नहीं है ना गुल हो? देखो तनी कि मुंह फुला के बैठल बड़ू, का कौन बात बा? कुछ बात नहीं के, बस ऐसे ही बैठल रही। नहीं, कुछ ना कुछ हमारा से जरूर तू छिपावत तड़ू। अरे जौन मन में तार बात चलता तौन कह। कुछ ना जी, जाई आप निकाल के खा ले खाना वाना, जाके आराम करी। तोरा कि जे हम जाई अब निकाल के खाई, निकाल के तो खाइए ले, लेकिन तहारा का भइल बा? जाना तनी एबार इतना आपके भैया के याद आवता ना, का बताई आपसे। ओहो, भैया के याद आवता ना तो भैया एक ना एक दिन जरूर अइहन, तू टेंशन मत ल, ठीक ना? अब कही आई हाँ जी, 10-12 साल हो गई। अब फोन करके खोज खबर जब इंसान नहीं खेलेत तो वो आवे के कैसे सोच सकेला। बिजी हुई हन काम के सिलसिला में, ऐसे फोन ऑन ना करत हुई हन, ठीक बा? अइहन ना तो भैया पूरा सबराह पैसा लेके अइहन। सब कुछ पैसे रुपया ना होला, समझनी। अब ऐसे बतियाव तनी कि अइहन तो अइहन एक दिन। जब फोन करके इंसान नहीं खे पूछा तो वो आई कैसे जी? हमके तो लागता कि उनके कोई मिल गइल बा उधर, यही से वो आराम से पटाइल रहता ना। ना हमार चिंता, ना लइकन के चिंता, ना माई बाप के, ना भाई भौजाई के, कोई के टेंशन बा उनका। ये भौजी भैया ना ये मामा के ना हन, तू गलत सोचत तड़ू, ठीक ना? ऐसन कुल दिमाग में उल्टा पुल्टा बात मत सोच। चल के हमके खाना दा, भूख लागल बा। आधे घंटा के लंच मिलल बा, फिर काम पर जाए के बा झारखंडवा संगे। अब का बताई, हमारा जगह पे आप रहतीन तब ना हमारा दर्द आपके समझ में आई। आप तो कही देव कि आज ना तो काल ले अइहा। आवे वाला इंसान रहित ना तो कहिए आ गइल रहित, समझनी? देखो इंतजार के, अब ना आइल तो अब ना आई। एकदम दम दिलासा ना तोड़ल जाला, ठीक ना? आस रखल जाला, अइहन जरूर अइहन। हमार दिल कहता, हमार आत्मा कहता कि एक ना एक दिन जरूर अइहन। अच्छा एगो बात पूछी, बताए? पूछा। हमके तो छोड़ी, हम तयान के बेटी हैं, लेकिन आप तो एगो खून ना है उनकर। आपके भी फोन ऑन करे ना कि ना करे ना? ई भौजी तारा से झूठ का बोली, हमारा मोबाइल पर ना ये कहूँ बेर फोन ना आवेला आ ना मैसेज आवेला, तो हम का करें? तो बताई कहू ना, सोच से आप सोचा तनी कि आज ना तो काल एक दिन अबे करी। हाँ का करें? इहो तो बतिया ठीक ही कहती है भौजैया। 10-12 साल हो गए जकर आवे करे, तू आ न जाइत। मेहरारू जात बिया, कैसे हमें करके समझाई?
कतनो समझाओ दी समझत है ये नहीं के। ए भौजी उ कुल के बात छोड़ा हो, चलो खाना दो कुल के बात बाद में बतिया लेहल जाई। बस लइका बाना सब बबुआ जी, यही से हम मजबूर बनी, समझ नहीं होती कहिए हम छोड़ छाड़ के चल गइल रहती। अब का हम कहीं। इहे कुल करबो हो, हाथाना बढ़िया घर आ दुआर छोड़ के तू भगबू। सब कुछ घरे दुआर पैसा रुपया होला जी, जब मर्द रहबे ना करी तो कुल धन दौलत रह के का करी। ई ना इहो बात ठीक है कहत। ए भौजी ए कुल के बात छोड़, चल के खाना दाना दो, ठीक ना? बड़ी जोर से हमार भूख लागल बा। यही तरह बतियाते बतियाते टाइम पास कर देवे के तो तेरे झारखंड घर हूँ चले हैं ना, बिना खैले हम काम पर चल जी। और कोई गांव के लोग जो ना रहेला, केहू ना रहेला। बाबू जी कोशिश करी नहीं, खाली कोई से नंबर उम्बर मांगी ना कि बात हो जा। अच्छा ठीक बा, हम व्यवस्था बनाई। सच में ना? हाँ कोशिश करम। का करी मन ये करता ना कुछ खा पी ले मर जाए कि एक बार सब दुख दूर हो जाओ हमार। का तो उल्टा पुल्टा सोचे लगलू हो। चली चली खाना देंगे रोक। हम कही ना बार बार कि उल्टा पुल्टा ना सोचनी। बाप रे भूख तनकी लागल बा। कबे के गोइल बा तेल डालबा में, अबे आइल ना आ लूक बहे लागी ना त केहू जाई ही तई में। एक तो इतना लूक बहता के मन नहीं करत घर से निकले के। आ सारा कनी कि सुबह ही चलल जी 6 बजे, अब बताओ 7 बज गइल, अब ले आइल ना तेल डालबा के। आ ओकर नइखे जाए के त कह देला हमें के नहीं चल गई मोटरसाइकिल ले। बाप रे बाप। करे छ न का ना कौन कहाँ जात रहे है ने? अरे का करबो हो, बड़ा बड़ हमरा चिंता फिकिर हो गइल बा। का भइल बा? का हम बताई, आपन दुख केहू से कहे जोग नइखे हो। अरे बुढ़बक दुख बटले से हल्का होला, आ मने में रखबा न तो बोझा हो जाई। जान तड़ तू तो जानते बड़, दू भाई हमनी के, आ बड़ भाई एगो न बाहर गइल बड़न। आज से उनकर आता पता ना लागल, 10-12 साल हो गइल। बड़ा हमरा के चिंता घेरले बा। इहो तो बात ठीके कहत रे। उनकरे बारे में रातों दिन सोचतनी का करत होई हन, कहाँ हुई हन। आज ले ना फोन आवेला ना मैसेज आवेला। हमारा के तो छोड़, अपन मौगियो तो फोन ना करेलन। हमारा जाना था न तू मोर बिला गइल। बाप रे बाप, ई मर्द ई का कहतड़ हो। हम ही कहतनी बताओ ना, आज ले फोन ना मैसेज ना कुछ, तो का उनकर आशा करे के बा कि जिय तड़न की मर गइलन? ना आखिर जिंदा रहतन तो कुछ न तो कुछ खोज खबर आइत न। देख ये तरह दम दिलासा हमार तोड़ा मत, भाई हमार मरन लइखे, ठीक न? आना तो कोई के रखले होइहन। हमार भैया न एमा मा के हइयो ना हवन कि केहू के रख लिहन। अरे बुढ़बो कोई जा गोइला के बाद न बाहर में, अरे बाहर में तो तू गोइले नहीं के तो जनबे का, जेकर ना मन करे के न ओकरो मन करेला कि जे परिवार लेके रहती। सही तब ये मर्द यो बात ठीक ही कहता। का हम करी, हमार तो समझ देख, में नहीं आवत। इतना तोर भौजाई सीधवा बिया न, ओकरा लेखा बा न तो रहता दूसर मेरा रही तब ले भाग गई रही। ई का कहता मर्दे, तारा लात शर्म नहीं लागत? तारा कहाँ बैठ के गईनी, तैले भैया के कहता कि मर गलन, तैले भौजी के कहता कि भाग जाइत। अरे बूढ़ वक्ता नहीं, अच्छा बताओ तोहनी के इज्जत प्रतिष्ठा समझतिया तबे ना ले बिया, न तो बताओ कोई के फोन मत करो मैसेज मत करो, जेकर मर्दे ना पूछी उ मेरा रह के क्या करी? ना इहो बात ठीक है कहता। का करी न कुल हमारा कुछ बुझाते नहीं के, कपार एकदम जाना था सर फाट जाई हमार। कुछ करे के नहीं खे, अब ओ करे के तू राख, ओकर ले बियाह कर ले। भौजाई ले हम बियाह करी हो? अरे बुढ़वा के मा उथू का बारे, लाज के कौन बात बा एमा? गांव घर मर्दे का सोची? तो बता वो अबे जवान बिया, आई नहीं के बूढ़ा गइल बिया। बुढ़ाई रही तो आदमी कहतन के जाए तो भाई बूढ़ा गइल, अब कैसहू जिंदगी अपन काट ली। अबे जवान बिया तो गाँव घर ये न कही कि आखिर तू बटले बड़े तो तू ही रख ले। ये मर्दे हमारा ई समझ में नहीं आवत कि 10-12 साल भौजाई कहनी आ पूरा जिंदगी मेहरारू कहम। तोरे तना भौजाई निमन बिया न, आज तक लोग ओकरा बारे में उल्टा सीधा सोच सुन ले बड़े ना? 10-12 साल ले देखते न बड़े। हाँ तो ओइसन मेहरारू न बड़ी भाग से मिलेली सन। आजकल के मेहरारू न बहुत खत्म मिलतड़ी सन। ई तो बात ठीक है कहता। मर्द के रहते दूसरा पर रहे लगत सन।
आ तू अपने भौजाई के देख ले 10-12 साल हो गइल रहत न आज ले उल्टा सीधा सुन ले बड़े। ना मर्दे हमर भौजाई उल्टा सीधा नहीं कि सुनले। तो 10-12 साल ले देखते बड़े तो इनका ले बढ़िया मेहरारू न कहीं ना मिली। ना इहो बात ठीके कहत। एकले बियाह कर लेबे न तो जिंदगी सुकून से जियबे कि तोर बियाह होई तो कैसन मेहरारू मिली कैसन ना आई तो जानल पहचानल बड़ी। ई मर्दे इहो बात तो ठीके कहत। मैं बात तो ठीके कहत लेकिन का करी हमरा समझ में नहीं आवत करी कि ना करी। अच्छा ठीक बा एकरा बारे में हम सोच के बताई मैं खर्चो बच जाई तुरंत जाके काली माई में अपन बियाह कर ले के बा का खर्चा करे के बा। ना ठीके कहत। अब देखो तारा कहाँ बैठल बैठल न हमार कपार औरी दुखाए लागल चले द दिमाग मर्द हम कबे के बैठल हितई में जाए के बा तो जा हितई में। ठीक बा देखो तनी मरे तेलवा भरवा के आइल कि ना का करी मर्दे कहत बियाह शादी करे के करी कि ना करी। चलो पहले घरे चले द। कितना हम पागल बानी कि दिन रात बैठ के सोचल करतनी उनका बारे में, लेकिन वो बेचारा के हम का जने याद आवत हो कब कि ना हमरा के दिन भर में एक हली याद करत होइया कि ना करत होइया। हम तो पागल हो गइल बानी लेकिन वो तो खूब बढ़िया से सुख से सुविधा से रहत होइया। ना कोई के याद आवता ना कोई की भेरी फोन करता ना मैसेज करता ना कुछ। घर के तनको चेते नहीं खे कि हाँ ये खाली ठीक बटे मेहररुआ के नहीं करत लइकने के हाल चाल पूछ ली माइए बाप के पूछ ली भैवे के पूछ ली सब कोई खाना पीना छोड़ के उनके याद में बैठल रहता। लेकिन वो मर्द के समझ में आवता कुछ ज़्यादा इंगन एक दिन सोचत आदमी मर जाई आराम से रही। हाँ अरे उतने दिक्कत रहे तो कह देता कि हाँ हम तोरी लगे ना रहब दूसर शादी बियाह करब तो एगो आदमी के जानकारी रही तो हतरा सोच में कोई ना डूबल रही। का करी हमार तो कपारे दुखाता। ये भौजी का भौजी का ये बेरा मुँह फुला के बैठल बड़ू। अरे का बताई जी आपसे एगो बात कही खिसेबू ना ना यही गने सोचत लागत ना बबुआ जी कि एक दिन हम मर जाए। देखो मुँह मत ठीक है ना एगो बात कही खिसेबू ना ना। अरे कहीं एगो नहीं अब 4-5 को बात कहीं। अब देखो जौन हमारा मन में या दिल में बात चलता ना तौन तारा से कह देता नहीं खिसियई हम मत। जाना तनी कि कहब कि ये भौजी चलो खाना दा तो चली खा ले। बे हम खाना के नहीं कहत हो हम तारा बारे में सोचत नहीं कि बताओ 10-12 साल हो गई भैया के आज ले आता पता ना लागल तहार जिंदगी कैसे बीती बड़ा हम सोच में पड़ल बनी। जेकर कोई ना होला ओकर भगवान होना ठीक बटे जाय दिया अपन टेंशन ले हमार टेंशन छोड़ी। हम सोचत ही ना शादी बियाह आपो करी आ घर बसा ले। तोरा के जरे हम शादी बियाह करम हो हम तो सोचत हई कि तोहरे से शादी बियाह कर ली। अजी तनको कुछ रहो कि बुझाता ई का कहता है पियो है का आइल बनी। देखो ये भौजी हम पियले नहीं खी बिना पियले हमारा नशा हो गइल बा। दोबारा ऐसे बोलबो मत करब ठीक बटे का बोले के बा केकरा सामने बोले के बस सोच समझ के बोलो। खिसिया गुल का भौजी हम तोहरे बारे में कहतनी आ तोहरा भलाई के बारे में कहतनी। ठीक बा हमार लइका बा ना सोना उन्हनी के देख के हम रह ले ठीक बा ऐसन शब्द मत बोलब। तोरा के जरे कहबो कइनी तो इहे ना करे लगली। अभी लोग यही गने हमरा के उल्टा सीधा बोलत हवे आपसे शादी बियाह कर ली और 4 गो सुने खातिर कोइया सखी मर्दा नहीं के देवरे के रख लेली बियाह। वास्तविक में तू खुश ना रहबू ये कहतनी जी हम सही कहतनी तारा पता बा 10-12 साल हो गइल आ भगवान न करस भैया के कुछ हो हवा गुल हुई तब। ए उल्टा शब्द मत बोलब ठीक बटे एकर मतलब ई ना कि हमरा के छोड़ देला बना तो उनका बारे में कोई कुछ बोल दी तो हम बर्दाश्त कर लेब।